बहुत सारा पिक्चर बनाओ। तो बोलते, "नहीं, नहीं, कॉपी, कॉपी।" ये का वीडियो से कोई भी मतलब आपत्तिजनक नहीं। अमलेश नागेश कॉमेडी वीडियो बनाथे, लेकिन कांदा ला धर जो शब्द हे ना, थोड़ा सा ओकर गरिमा जो आइस हवय, एकर जो है सतीश जैन तक तो पहुंच गए हो। आप मन वो मजा पाए। देख, सतीश जी के इंटरव्यू, ओकर बाद मोहित जी के ओकर प्रतिक्रिया, ओकर बाद किशन सेन के गाना, फिर उर्वशी मैडम के पुराना मामला, फिर ऐसे तो नहीं वो बोल दिस, हर बात ओकर सही होथे। हाँ, सवाल कब है कि अभी कोई प्रोड्यूसर के संग वो मिल पाही, मोला नहीं लगे वो। पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण में सिर्फ दो ही मितान फेमस है, एक तो मोर मितान और एक मैं आप मन के डियर मितान। छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध एक्टर अमलेश नागेश, कॉमेडी किंग कहे जाने वाला, एक जो रिसेंटली वीडियो सामने आइस हवय। हाँ जी। आप मन वीडियो देखे हो सर? बिल्कुल, बिल्कुल। देखो, अमलेश नागेश हा, ओमे सिर्फ एक क्रिएशन करे हे और वो एक ऐसे वीडियो बने, वो हर वर्ग ल भाथे। सतीश जैन देखिस, वो खुश होही, मोहित जी देखिस, वो मजा पाही, हम देखेन, यानी ओमे कोई एक कैसे लगत नहीं यार, यार मोर पर प्रहार करत, ऐसे वाला मामला नहीं है। वो अपन क्रिएशन दिखाए है और हंसी मजाक में अपन जो भी ओला कहना रहिस, कह दिस, एक बहुत बड़े मैसेज दे है कि सुकून सब कुछ हासिल करने में नहीं होता। हाँ। मतलब अगर आपके पास सब कुछ आ जाए तब भी शांति, आत्मिक शांति, सुकून आपको नहीं मिलने वाला, चैन नहीं मिलने वाला। वो चीज ला बोले, मतलब वो मैसेज देथे कि भैया मैं सुकून से हूँ, आप लोग जो मिला नहीं मिला वो तो वो बाद की बात है, मेरे को क्या मिला क्या नहीं मिला वो बाद की बात, लेकिन मैं सुकून से हूँ। एक अउ मैसेज दे के पहली एंट्री फिर दूसरी एंट्री जो बोले है ना, तो ओकर से एक लगाथे कि अउ एंट्री दिही तो भी जैसे कोया ओकर पिक्चर है जो ओमे वो काम करत है, अब कोया ला वो कभी न कभी तो लाबेच करही ना। ये अलग बात है कि अब वो खुद के प्रोडक्शन हाउस में बनाही पिक्चर, ऐसे लगाथे मोला। जो हिसाब से ऐसे माहौल बने, मोला नहीं लगे जाके फिर वो एन माही में जाके फिर वो मिल के काम करही, मोला लगत नहीं है। और वैसे कि अभी कोई प्रोड्यूसर के संग वो मिल पाही, मोला नहीं लगे, वो खुद में काम करही लगे, लेकिन करही काम। अगर आप मन ओकर पुराना वीडियो देखहू ना गौर से, तो आप यही लगही कि वो पूरी तरह कहीं जात नहीं हो। वही मैसेज देथे, भले मैं थोड़ा रेस्ट चाहिए, मोला आराम चाहिए, ऐसे टाइप की बात रहिस हे। अब ओकर जो है, बाकी बहुत जोरदार क्रिएशन करिस, तो बहुत हंसइस सब झन ला, हमू मन मजा पाएन। तो क्रिएशन करिस हे सर, तो जो आप मन वो वीडियो देखे हो, वैसे तो अमलेश नागेश कॉमेडी वीडियो बनाथे, जी। लेकिन वो वीडियो जो है एक प्रकार से रोस्ट टाइप के हमन ला लगाथे। देखो, रोस्ट कब होतिस, मोला ऐसे लगता है, हालांकि ठीक है, आपके कहना एक हिसाब से मोटा मोटी आदमी रोस्ट ही समझही, वो सिर्फ वही चीज ला दिखाए जो वहां पे होवत रहिस हे, जो सतीश जी के इंटरव्यू, ओकर बाद मोहित जी के ओकर प्रतिक्रिया, ओकर बाद किशन सेन के गाना, फिर उर्वशी मैडम के पुराना मामला, फिर वो ये वाला, वो सब ला देखिस यार, कोई ना एक वीडियो बनाया, रोस्ट कोई नहीं करे है, कौन भाई, वो चीज हो चुके है ना, वही चीज ला वो फिर से रिक्रिएट करे है थोड़ा और कॉमेडी स्टाइल में। अच्छा, कॉमेडी स्टाइल। तो बोला कोई बोला तो ही ना करारा जवाब, ये जवाब, वैसे वाला में कोई जवाब नहीं दे हुआ। अभी तो बहुत ज्यादा पूरा फैल गए सर। हाँ, तो फैले है ना लोगन, भाई, वो चीज ऐसे है कि ना सिर्फ ओकर में 2,91,000 के आसपास व्यू अभी देखत रहे मैं, लेकिन काबर के दूसरा दिन या शायद शाम से ही ओकर वीडियो बहुत जगह वायरल हो गए। जी। तो ऐसे सब मिला के अब 1 मिलियन से ज्यादा हो ही गई आराम से। तो सर, अमलेश नागेश के वापसी होने वाला है? हो जाए तो अच्छा है भाई, संकेत तो है। हाँ। अतना अगर क्रिएटिव व्यक्ति है, अगर इंडस्ट्री में वापस नहीं आही, तो फिर मतलब है का रहा है जी, है ना? अपन ला, ओला प्रूव भी करना है। अभी तक का होए है वो हा, गुइयां 1 में ओकर बोलथे कहानी वानी मैं लिखे, लेकिन मोहित जी ओकर बात ला काट दिस, ओकर कहानी अंते तंते रहिस, तेला मैं सुधारे, मतलब मोहित जी ओकर कहानी सुधारे, तो कहे के मतलब क्रेडिट गए अमलेश के काम वहां पे गड़बड़ा गए कि भैया तोर कहानी ला हमन बनान सुधारे, मतलब ओकर उतना काम खास नहीं, ठीक है। हंडा जो पिक्चर वो थोड़ा सा अच्छा कलेक्शन करिस हे। लेकिन अगर आप याद होही आप ला, तो जब हंडा रिलीज हुई तो 2-3 दिन बाद अमलेश एक वीडियो भी डाल रहिस हे कि भाई मैं पहली बार कोशिश करूँ, कोई गलती वाला माफ करो। आमतौर पर इसे कोई माफी वाला शब्द कहीं आया नहीं। एकर सेती ये कि ओकर जो खांटी प्रशंसक ओकर से नाराज हो गए रहिस हे, अरे हम गे रहेन देखे बर, एकरे रोल नहीं करके। कुछ खास उतना नहीं रहिस ना ओकर, रहिस जरूर। लेकिन जब ये गुइयां 2 आ गए, गुइयां 2 में तो और एकदम कोंटा फेंका गया अमलेश हा। तो लोगन के अउ दिमाग खराब हो गए। तो वो सब चीज ला वहाँ मिला जुला के वो सब चीज आए रहिस हे। तो वापसी वाला जो बात है, अब जो आही ना, तो A to Z वो खुद करही सब चीज ला। मतलब डायरेक्शन भी करही, एक्टिंग भी करही, जो ओकर खास खास है, लिही, सब ला अपन खुद हिसाब से करही। काकरो क्रेडिट नहीं, अभी क्रेडिट मिल गया ना, एक दो ठो मिल जाते क्रेडिट कि हम लाए हैं, हम किए हैं, हमारे पास। मोहित जी का बोले रहिस हे, मैं कोई पास नहीं गे रहे हूँ, एमन मोर पास आए रहिस हे, रजत मोर पास आए रहिस हे, मतलब आए रहिस मतलब का, मतलब हाँ, आपके पास आए रहिस, मतलब ओकर में के वहाँ पे वजन हा हल्का हो गए। तो अब अपन ला साबित करना होही ओला, अमलेश ला, तो अपन काम ला वो बहुत अच्छा तरीका अकेला करही, अकेला करही मतलब इसे नहीं है, एक टीम तो लेबेच करही वो हा, लेकिन ज्यादातर काम वो खुदे करही, संभालही तो वो। सर, जो है अमलेश नागेश के जो वीडियो ला आप मन देखे हो, वो हा पूर्ण रूप से आप मन कौन से नजरिया से देखे हो? कल बता दो आप ला, मैं सिर्फ ओला एंजॉय के दृष्टिकोण से देखे हूँ, काबर वो में वो चीज ही रहिस हे। अटल बिहारी वाजपेयी एक ऐसे राजनेता रहिस हे, जेकर पक्ष और विपक्ष दोनों तारीफ करे। मैं उदाहरण करके देता हूँ कि कुछ आदमी ऐसे वाकपटुता रहते हैं ओकर काम में, मतलब जो बोलचाल के स्टाइल में। तो इसे अमलेश के जो ये वीडियो में जो बातचीत भी रहिस ना, ये ऐसे नहीं कि कोई ला वो हा रोस्ट करत हे, कोई ला कुछ करत हे, मोला ऐसे समझ पात हूँ भाई मैं, तो एमे कहीं कोई दिक्कत नहीं है, बस मजे वाला मामला है, सब मजे लेवत हे। वैसे भी सब तो मजे च लेवत रहिस ना। हाँ। भाई सतीश जी ओला बोलिस तो जतना जन मोहित जी से चिढ़त होही, मन मजा पाइस। मोहित जी एती बोलिस तो सतीश जी से चिढ़ने वाला बहुत ज्यादा है, तो वो ज्यादा मजा, ओमन ला ज्यादा मिलिस। तो मजा एती भी लेवत रहिस, मजा ओती भी लेवत रहिस, तो एला अमलेश अउ डबल मजा कर दिस, अउ का चाहिए। वीडियो से जो है बहुत ज्यादा मतलब पॉइंट ऑफ नोटिस है ओमा वीडियो में। आप मन के भी मतलब कहीं ना कहीं जिक्र होए हे, नारद मुनि, आका को बुला कर ले आओ। नहीं, वो जो चीज है, सीजी भी है, तड़फड़, कांदा ला धर भी है। हाँ, दरअसल का है कि ओमे जिक्र होना मतलब अपन मन से तो बोले नहीं, वो वही चीज ला बोले हे जो चीज हो चुके रहिस हे। हाँ। वही चीज ला हंसी मजाक के माहौल में एक बार अउ बोलिस, एक संदेश भी दिस। और रही बात सीजी लीव या तड़फड़, तो ओमन तो ओकर हिस्सा रहिस ना, ओमन कवरेज करे, तो ओकर मन के भी ले हे। हाँ, ये थोड़ा सा जरूर है कि कांदा ला धर जो शब्द है, ठीक है, अमलेश नागेश कॉमेडी वीडियो बनाथे, लेकिन कांदा ला धर जो शब्द है ना, हाँ। थोड़ा सा ओकर गरिमा के थोड़ा सा विपरीत है। हालांकि वो कॉमेडी श्रेणी में ही आथे कांदा ला धर, हाँ। लेकिन कांदा ला धर कई मायने में थोड़ा अलग भी हो जाथे। हाँ। तो वो चीज थोड़ा सा ओकर बदला अउ कुछ इस्तेमाल कर सकत रहिस, लेकिन ओला शायद नहीं मिले होही। मोला ऐसा लगता है दो तीन चीज सोचे होही, साला एकर बदला मैं का चीज लाऊं, तो ओला कोई चीज नहीं मिली, तो कांदा ला धर वाला जोड़ दिस। हाँ। और एकर से तड़फड़ भी फेमस हो गया, अब्बड़ नाम मिला भैया। तड़फड़ सीजी व्यू के ऊपर जो है एक बोलथे नहीं, बीच में बोलथे कि "अरे, तुमन पैसा वैसा लेके काम करता हो", ऐसे ही किसी के बोलथे, एकर बारे में का कहना आप मन? नहीं, ऐसा देखो, पहले तो एकदम से पूर्ण रूप से मतलब नहीं, नहीं, ओला देखो, कोई काकरो बोल दिही ना, कोई भाई मोरो बर तो बोले। यार, कोई काकरो बर बोल दिही तो ओकर से नहीं होय ना भाई। हाँ। कोई बोल दिही, आपको मैं बोल दूं कि आप उनसे 1 लाख रुपए लिए हो, तो क्या बोलने से हो जाएगी का? बोले से नहीं होता, सबूत है का, वीडियो बना। तो कभी भी ना, जब कोई ऐसे टाइप के कोई बात बोलथे ना, तो कभी भी माइंड नहीं लेने का। हाँ। ओकर बोले, कोई एक जन के बोले से यहाँ यार कौन कौन ला, बड़े बड़े व्यक्ति ला का का नहीं बोले जाथे। तो बोले से तो बोल दिस ना, ओकर से का ही होना है। ऐसे तो नहीं वो बोल दिस, हर बात ओकर सही होथे। हाँ। हाँ, सवाल कब है कि कौन बोलत हे, बहुत मायने रखत हे। हाँ। ये चीज में सतीश जैन बोलही, मान लो, है ना, वो बहुत ही सर्टिफाइड व्यक्ति इंडस्ट्री के। हाँ। यदि वो वाले लाइन ला बोलही तो ओकर बात ला माने जाही। इसलिए देखा जाता है कि कौन बोल रहा है, क्या बोल रहा है, इससे ज्यादा महत्वपूर्ण है कि कौन बोल रहा है। सर, ये जो वीडियो आई सतीश जैन तक तो पहुंच गया हो। वाह। वीडियो। आप मन वो मजा पाए हे। देख डरे वाह, वीडियो। वो देखे चलो भाई, काबर नहीं देखे, ऐसी इंडस्ट्री के कोई ऐसे एक व्यक्ति नहीं छूटे होही, ये वीडियो एक मजा नहीं ले होही। वो पाए हे, बढ़िया, अच्छा, जोरदार की। ओखर का प्रतिक्रिया रहिस हंसे वीडियो बाद में पूछे ना भैया, देखा था मला, अरे मैं बहुत हंसी आई गई तो। हाँ। हंसी तो वहाँ। अच्छा। हाँ। और का कुछ बोलिस सर, कुछ पता? हाँ, एक चीज और बोलिस, वो में काकर ज्यादा रोटे, अगर बात ये कि कोई ला अगर काकरो बेइज्जती करना है, कहना चाहिए, बाय the way, अगर ऐसे एक शब्द है, या कोई ला उतारना है, तो ओमे एक व्यक्ति ला बहुत ज्यादा उतारे हे। अगर आप वीडियो देखो, तो आप समझ में आओगे कि कौन व्यक्ति पर ज्यादा प्रहार करे वो। हाँ। हालांकि हंसी मजाक में सब, लेकिन उतारे तो है। हाँ, तो मतलब वो वीडियो से कोई भी मतलब आपत्तिजनक नहीं होना चाहिए भाई, काबर के वो कुछ नया चीज नहीं बनाया, नया मतलब कि भाई वो जो घटना हो रहिस हे, सतीश जी के इंटरव्यू, फिर ओकर बाद ओमे थोड़ा सा वो कॉमेडी फ्लेवर, जैसे का बोलथे कि कॉपी पिक्चर बनाओ, तो वो सुनथे कॉफी, हाँ मैं कॉपी, हाँ। कॉपी में बहुत सारा पिक्चर बनाओ। हाँ। तो बोलथे नहीं नहीं कॉपी कॉपी, ये का हंसी के पुट रहिस हे, हाथ पुट रहिस हे, वो चीज ला जो बोले हे, ये चीज ला वो हंसी मजाक के बोलथे नहीं, एकदम से बघार तड़का लगा के पेश करना, वैसे वाला मामला रहिस हे। हाँ, सर जो है हमन आपसे गोठ बात करेन, बहुत अच्छा लगिस हे। बिल्कुल और भाई। सर, एंड में जो है आप मन का विशेष कहना चाहत हो, का कुछ बोलना चाहत हो जो भी जनता मन ला? नहीं, बिल्कुल, अब यहाँ खड़े हैं तो एक छइयां भुइयां के बारे में बोलबो ना भाई। देखो, हाँ। दूसरा हफ्ता है, हाउसफुल लगातार है, लोगन बाहर खड़े हैं। चलिए सर, बहुत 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 धन्यवाद भाई, ठीक है, thank you.